नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे यूट्यूब चैनल पीकेपी भोजपुरी में। आज फिर एगो मुद्दा वाला बात करे जा रहल बनी अपना ही चैनल पीकेपी भोजपुरी से। रुआ सब पूरा वीडियो के लास्ट तक देखब और पूरा ध्यान से सुनब, काहे कि फिर से पंकज सिंह के गाना भोजपुरी में तांडव मचाई आ कुछ विवादित गाना भी भाई जन कि सब रुआ सबके सुने के चाहिए। जे भी भाई पवन सिंह के फैन बा ओकरा ई गाना के जरूर सुने के चाहिए और गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद देवे के चाहिए और ई गाना शेयर भी करे के चाहिए, काहे कि जे भी पवन सिंह जी के फैन बा ओकरा खातिर सबसे मेन मुद्दा वाला चीज़ ये बा। तो हम रउआ सबके बता दी कि रउआ सबके कहीं गइला के जरूरत नहीं है। रोहतास म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से ही गाना के रिलीज कर गई बा। गोड़ पर गिरावसन टुनटुन अहिर के ये गाना रउआ सब जानत होगा कि टुनटुन जादव के गोड़ पर गिरावसन टुनटुन अहिर के गाना बहुत ही बड़ा ब्लास्ट गाना भाई। तो रउआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। रोहतास म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कल जाए बहुत जल्दी ना। गाना रिलीज हो चुकल बा, सॉरी गाना रिलीज हो चुकल बा रोहतास म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से। गोड़ पर गिरावसन टुनटुन अहिर के बहुत ही खतरनाक गाना बा। तो रउआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। ऐसे ही प्यार बनौले रही पंकज सिंह राजपूत पर, ना पंकज सिंह जी पर, पंकज सिंह बबुआन पे, यहाँ के तक हर राजपूत हिले हैं। और रउआ सबके हम बता दी कि गाना में जौन भी गीतकार सहयोग और संगीत के जौन टाइटल बा रउआ सब सुन के बहुत ही मतलब कि कुछ अलग मज़ा आई। तो रउआ सबके बता दी कि गीत के लिखले बा तो अहिर समाज, गीत के लिखले बनी अहिर समाज और संगीत के दिले बनी राजपूत समाज आ सहयोग चौहान समाज आ विशेष आभार पंडित समाज, यानी सब जतियाता समाज ही लोग बा में। तो रउआ सब ई गाना के सुनी, गोड़ पर गिरावसन टुनटुन अहिर के बहुत ही खतरनाक गाना बा। पंकज सिंह जी के बहुत ही बढ़िया गाना रउआ सब रोहतास म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और ऐसे ही हमारे वीडियो को शेयर जरूर करम, लाइक कमेंट जरूर बताएं करके, और ये पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करम अगर नया बनी चैनल पर। तब तक के लिए प्रणाम, फिर कोनो अपडेट आई तो हम लोग सबके बताएं।